ई शब्द हम अपन पापा के लेल लिखने छी। त पापा से प्रेम करे वाला प्रत्येक साथी सब ई वीडियो के जरूर देखाओ। ता कहे छे कि हम जाने छी अगर हमार गोर में दुख के कांट गड़ जाए ता हमार वक्त बिगड़ जाए ता कोई है जे हमरा लागी भगवान से भी लेट जात। कि हम जाने छिए हमार गोर में दुख के कांट गड़ जाए ता हमार वक्त बिगड़ जाए ता कोई है जे हमरा लागी भगवान से भी लेट जात। जब तक ओकर चूड़ी भरल हाथ हमरा माथ पर है हमार शान जिंदा है, हमार रबाब जिंदा है। कयामत भी चलत तो हमरा किछ नहीं बिगाड़ सकत। कि कयामत भी चलत तो हमरा किछ नहीं बिगाड़ सकत। किया कि अभी हमार पापा जिंदा है, किया कि अभी हमार पापा जिंदा है। ता साथी सब जो ई वीडियो निक लागल और पापा से प्यार करे छी ते वीडियो पर एकटा लाइक, एकटा कमेंट आ चैनल के सब्सक्राइब जरूर कर देब। धन्यवाद।